सावित्री। हाँ। आगी के तू तो, हाँ? आगी मैं। कै एक दिन डटोगा? वो तो दो दिन और डटूंगी। आ दे छोरी भी आ री सै भतीजी, आए, तमने तकलीफ तो ना हो रही मावण में? ना बुआ। जागरण देखण आएगी ये। दोनों बाण। दोनों बाण। तो सावित्री कोई बात बता दी? अरे, मन्ने तो कुछ बात आवे ना। कोनी आऊँ? तुम्हारी सीधा हूँ बैठ के। तू ही बता दे। मैं सुनाऊँ? सुना। एक बुढ़ी थी। कई पहली समय की बात सै, किसे समय की। अर सतयुग थो जिद। हाँ। तो एक बुढ़ी थी। हाँ। अर बा सेवा करया करदी इसकी सालीग्राम की। अच्छा। अर कातिक को आग्यो महीनो। बा अगड़ पड़ोसन भाई उसकी साथ की नहाण जाए थी कातिक। हाँ। गंगा स्नान करण जाए थी तो उनका चिंता लागी भाई, तू तो सालीग्राम ले रही सै, इसकी सेवा पाणी करे। और चली जागी तो कौन के करेगो? हाँ। बेचारी विचार विचूर लगाई गई। हाँ। फिर उसके कोई ध्यान में आ गई। हाँ। एक पड़ोसन थी। वो पड़ोसन ने बोली, बाण गंगा नहा के आऊँ सूं सारी, और मैं भी डगर जा, मेरे सालीग्राम की तू सेवा पाणी कर ले तो सालीग्राम की। हाँ। जे ऊँके भी चाह थो बहू का, हाँ, करण को। हाँ। तनी बोली, बा तो खुश होगी। हाँ। आके तू भी सेवा करके देख ले, या बुढ़ी रोज करे। हाँ। बोली, मन्ने बेरो तो कोनी, करूँ क्यूकर गी मैं ताई? बोली, हाँ, बाण बता तो तन्ने मैं दूंगी। हाँ। बोली, बता दे तो। कहनी बोली, तड़के गंगा में नहा आइए, अर जल को लोटो भर लाइए, अर राही में तै सब फूल फाल तोड़ जाइए, हाँ। अर तुलसा को पत्तो ले आइए। हाँ। तो बोली, उसने नुहा धुआ दिए। अर उनके ऊपर तुलसा को पत्ता को भोग लगा दिए, अर दूध भी प्या दिए, अर भोजन भी दे दिए, बाण उसकी सेवा करिए। हाँ, सेवा। बोली, ठीक सै, हाँ, जा तू, मैं करूँगी। हाँ। तो वा तो नहाण डगर गी नचीत होकी, बुढ़ी तो राजी होगी। हाँ। वा तो नहाण डगर गी। अर भाई, वा उनका चढ़ गयो चा, हाँ। अगले बता के गई सै तो करूँ। करूँ, हाँ। तो वा बखते नी बोली, उठ ले शालीग्राम। हाँ। दिन लिकड़ आयो। हाँ। अर मैं नहा के आऊँ सूं स्नान, मन्ने तो कई काम सै। हाँ। मैं स्नान कर आऊँ सूं। तो वा डगर गी। नहा के अर लोटो भर ल्याई जल को। अर राही में आंदी कोई बगीचो लागै थो, उसमें तोड़ ल्याई फूल। फूल, हाँ। अर आके नुहा दियो, धुआ दियो और बैठा दियो। हाँ। अर दूध को गिलास धर दियो। हाँ। न्यू बोली, या ले दूध पी ले, इतना मैं रोटी बनाऊँ सूं। तो वो धर दियो दूध। अर वा रोटी बनावण लागी। रोटी बना के वा फेर आई तो वो दूध न्यू को न्यू धर्यो। हाँ। कोनी पियो। हाँ। तो उन सोची, ले ठीक सै, रोटी भोग लगा के पीऊँ दो गो। हाँ। बोले, ले या ले, भोग लगा लिए, दूध पी लिए, मन्ने तो देख काम सै, हाँ। मैं काम करूँ सूं। हाँ। तो वा अपना और के में काम करण डगर गी। फेर आके देखा तो वो भोजन भी न्यू को न्यू धर्यो, वो दूध भी न्यू को न्यू धर्यो। हाँ। बोली, अन तो आच्छी मुश्किल होई, इब यो तो भूखो मर जागो। अर तू तो यो तो ना खागो तो कमजोर और हो जागो, मन्ने बा बुढ़ी के कह गया कि ना। हाँ। तो भाई, इब के करूँ? बाकी फेर बोली, रोटी खा लियो अर देखे दूध पी लियो। अर बा तो बेरो कोनी भी ना आवेगी, इतना तो कमजोर पड़ जागो। तो ये मेरे ने तो मुश्किल होगी। ये रोटी तू ना खा तो मैं भी ना खा। तो भाई बा जा जा के फेर देख आवा, फेर देख आवा, फेर देख आवा, वो भोजन न्यू को न्यू धर्यो, हाँ। Our new को न्यू दूध धर्यो। हाँ। तो भाई बा चिंता में पड़ गई। हाँ। शालीग्राम ने भी न्यू चिंता होगी। हाँ। आके तू तो के बेरा मरेगो कि ना मरेगो, या मरेगी भूखी मरदी, हाँ। या रोटी को खाने। हाँ। अरे, तेरे धोरै आण आण की फेर चली जा सै, फेर चली जा सै। तो उस शालीग्राम का चिंता होगी। चिंता। उन सोची, भाई, तन्ने तो ये रोटी खाणी पड़ेंगी। हाँ। शालीग्राम ने वो दूध भी पी लियो और रोटी भी। छोटो सो बालक बन के आ गयो फिर। अच्छा। छोटो सो बालक, मोर मुकुट लगा के अर बालक आ गयो। हाँ। आ गयो तो बैठ के बारणा आगे न्यू बोल्यो, मैं तो रोटी खांगो, मैं तो रोटी खांगो। तो वा तो राजी होगी। हाँ। आण की ने वो दूध भी पी लियो और वा रोटी भी खा ली। हाँ। तो रोज वो न्यू आ जा। हाँ। अर खा जा, उन सोची चोखो। इब चाहे शालीग्राम खाओ, चाहे यो बालक खाओ, मैं तो आंका नाम की रोटी जरूर सूं, खा तो लीस। फिर वो एक दिन न्यू बोल्यो, मैं तो थारी गा चरा के ल्याऊंगा। बोली, तू म्हारी गा ओड़ बालक क्यूकर चरा के ल्यावेगो? के ना, मैं चरा ल्याऊंगो। के किते खू ज्यागो? के ना, कोनी खूं। मैं और के करूं? बोले, उरे मैं तो उरे रहूंगो, तू मन्ने रोटी खुआगी भी ना ताई बा आवे कोनी, अर मैं इतने के करूं? हाँ। तो गा चरावण चल्यो गयो। हाँ। रोज गा चरा ल्यावे अर आ ज्या सांझ ने। हाँ। आके रोटी खा ले अर खा के डगर ज्या अर गायां ने बांध दे अर अपना मंदिर में फेर पधार जा, वो तो मंदर में फेर बैठ जा। हाँ। न्यू करदी करदी वो महीनो बीत गयो। हाँ। महीनो बीत गयो तो वा बुड्ढी आ गई। हाँ। बुड्ढी तो आमदी भाजी बहू के घरां। बोली, ले मेरा शालीग्राम दे, मेरा शालीग्राम दे। हाँ। बोली, भाण, तेरो शालीग्राम जा रह्यो सै गां चरावण नै। हाँ। ताई तू पाछै ले जाइए। हाँ। सांझी सी आ जा। बोली, ना, तू तो झूठ बोलै सै। हाँ। मेरो शालीग्राम दे। दे। तन्नै तो बेरा ना कित के कर दियो। हाँ। के ना, बोले, और माणस कट्ठा हो गया। तो सब नै न्यू बोले, भाई, या समझाओ इस बुड्ढी नै, या मान को रही नै। अर शालीग्राम जा रह्यो भाई वो गां चरावण। गां चरावण, शालीग्राम तो गां चरावण जा रह्यो। अर इतना एक महीना डट गया, तो एक साथ एक और बाट देख लेगी। आमदी मैं इसनै दे दूंगी। न्यू बोली, ना, या तो झूठ बोलै सै। बुड्ढी कहण लागी। सारा न्यू बोल्या, भाई दे दे तू बुड्ढी, क्यों शालीग्राम नै धरी बैठी भीतर? कह दे कि तू जो गां चरावण जा रह्यो सै, किसा का को जचै ना भाई, गां चरावण क्यूकर गयो? अर वो मानै कोनी। इतणा में बा घुलदी घुलदी बा सांझ होगी। सांझ होगी तो वो आ गयो। आमदी अर वो उसका मंदर में पधार गयो। बैठदी न्यू बोली, आजा ले जा बुड्ढी, तेरो शालीग्राम ले जा। बोली, इब कित तै आ गयो, तन्नै तो लको राख्यो थो उरै। हाँ। के मन्नै को लको राख्यो थो नै, अर इब यो गां चरा के आए सै। के गां हमनै को दिखी ना, हमनै यो चरामदो को देख्यो ना। के यो तो गां चरा के आए सै, रोज चरा के ल्यावै सै। तो बोली, इब के करूं? तो वा न्यू बोली, ना तू झूठी सै, अर मैं तो और गाम कट्ठो करूंगी। मेरो कित तन्नै शालीग्राम लकोयो, के तन्नै कर्यो और क्यों झूठ बोलै? जब वा हाथ जोड़न लागी, बोली, ए शालीग्राम महाराज, तू प्रगट हो जा, आ बुड्ढी नै भी तू दर्शन दे, ना या मन्नै तो बोले कोनी टिकण दे। जद भाई उसनै अपणो रूप दिखायो, पूरो रूप दिखायो शालीग्राम नै। इसको विष्णु भगवान को पूरो रूप दिखायो। जब वा बुड्ढी उसके भी पायां में पड़ी अर उस बहू के भी पायां में पड़ी। न्यू बोली, मन्नै तो इतणा दिन हो गया इसकी सेवा करदी, हाँ। अर आज ताई मन्नै तो दर्शन कोनी दिया, तन्नै तो महीना में दर्शन दे दिया। तो हाथ जोड़ के माफी मांगण लागी। अर जद आपका शालीग्राम नै वा लेके गई, ये सतयुग की बात सै सावित्री। तो सतयुग में न्यू होया करदी। शालीग्राम सै विष्णु रूप में। हाँ। अर इब आज सै देवउठणी ग्यारस। हाँ। अर आज शालीग्राम को अर इसको तुलसा को ब्याह हुआ। अच्छा। तो विष्णु के साथ परणा राखी सै या तुलसा। जे गाया करूं सै, भीतर बैठ्या कृष्ण, बाहर बैठी तुलसा। आ जा ए तुलसा, तेरा दामण सिमा दूं। नहीं नहीं ओ श्याम, नहीं नहीं ओ कृष्ण, राधा रूठ जाएगी, रूठ जाएगी तो तेरा क्या लेगी। तो या आज या देवउठणी ग्यारस सै, इसको ब्याह भी बणैगो। अर अपणा मंदर में जागरण सै, हाँ। अर उनका धौल सिंह और का सत्संग सै। अच्छा। याद कर ले कोई भजन अच्छो के थी, मन्नै ही मरवावैगी बैठ के नै। हाँ। यही साहूकारा भरा सी, तू मेरे गैल बोलैगी, बता। के करूं माँ को? राम राम भाण सारी भाणां। अच्छा।